अरे जय, लगत जिंदगी बेकार हो गे बे, न काम बूता म मन चलत हे, न खेती किसानी म। अरे भैया, सरकारी नौकरी के फार्म भरावत हे, तहूँ भर देबे। सरकार अब सब ला ए दिही रोजगार। हाँ, महूँ तो सुने हँव कि पंचायत म चपरासी के फार्म डलत हे। चल, हमू जाबो फार्म डाले ला। चल ठीक हे, लेकिन फार्म म फोटो चिपकाय ल परही। चल त जाबो जोधी स्टूडियो फोटो खिंचवा ले। ए धवा जोधी स्टूडियो। भैया, फोटो खिंचवाना रहिस हे। हाँ, हाँ, बैठा। ए, हंसना नहीं है, फोटो में सरकारी मूड रहना है। ए, रुक, तोर हंसी में तेरे छिन बरता चमक। ए, क्रिस, जल्दी कर, सरकारी काम है। हाँ, सरकारी काम? अब तो 6 महीना लगही। ए, फार्म ला जमा करना रहिस। हाँ, दे ना, 50-50 पैसा अउ लगही। पैसा? एमा पैसा वैसा नहीं लिखा हे। वो तो मौखिक हे, पैसा ला दे ला पड़ही। बतावा, तुम चपरासी बन के गांव भलाई किसे करा? मैं गांव के मच्छर मन ला शहर में ट्रांसफर कर दा। वाह, बढ़िया हे। अउ मैं हा गांव के कुत्ता मन ला सिक्योरिटी गार्ड बना हूँ। तुम दोनों झन बहुत होशियार हा, लेकिन मोला एके झन के काम हे। करना का हे? सरपंच ला खुश करना हे, सरपंच के गाय गंवा गे, तेला खोज के लाना हे। चलो। वाह, क्या सीन है। कति जान, अहू डहर नहीं दिखत हे, अहू डहर। इहाँ का खोजत हस रे, ए त बकरा हरे। त का हो गे? थोड़कन मोटा कर देबो त गाय बन जही। कहाँ ले गे हमर बोकरा ला? ए, भाग रे। सरपंच कहाँ हे? वो जतावत हे। तुम दुनों म से कोई मोर गाय पाए हरे? नहीं सर, बोकरा मिलिस तेनो आन के। अरे बोकरा, वो तो मोर गाय के संग म रिहिस हे, तुमन तो मोर काम ला कर डरे। ए, नौकरी तो मिल गे। आज से हमर गांव में चपरासी हे बे। अब हम तो सरकारी आदमी हो गे रे। हमीस, अब हमर पहला काम, जा किसान बर चाय ला।